ॐ श्री चतुर्भुजाय नमः ॐ श्री जगन्नाथाय नमः ॐ श्री श्रीकण्ठसोवित्कौस्तुवाय नमः ॐ श्री पद्मनाभाय नमः ॐ श्री देवगर्भये नमः ॐ श्री श्रीचन्द्रसूर्यभिलोचनाय नमः ॐ श्री साराग्रुमाय नमः ॐ श्री यज्ञपतये नमः ॐ श्री कैबल्यनाथाय नमः ॐ श्री पतितपावनाय नमः ॐ श्री पुरुषोत्तमाय नमः ॐ श्रीनीलाद्रिनाथाय नमः ॐ श्रीनीलाचलाय निवासाय नमः ॐ श्रीधारुब्रह्माय नमः ॐ श्रीनीलचक्राय नमः ॐ श्रीलोकनाथाय नमः ॐ श्रीनीलाद्रीषाय नमः ॐ श्रीपराय नमः ॐ श्री हरे नमः ॐ श्री दीनबन्धवै नमः ॐ श्री दयासिन्धवै नमः ॐ श्रीकृपादवे नमः ओम श्रीजनरक्षकाय नमः ओम श्री कंबुपनय नमः ओम श्री चक्रपाण्य नमः ओम श्री पद्मनाभाय नमः ओम श्री नरोत्तमाय नमः ओम श्री जगतांगपालकाय नमः ओम श्री बापिने नमः ओम श्री सर्विने नमः ओम श्री नमः ओम श्री लोकराजाय नमः ओम श्री देव्रजा नमः ओम श्री सक्राय नमः ॐ श्री भूपाय नमः ॐ श्री भूपतये नमः ॐ श्री श्रीनीलाद्रीपतये नमः ॐ श्री श्रीनीलाद्रिनाथाय नमः ॐ श्री अनन्ताय नमः ॐ श्री पुरुषोत्तमाय नमः ॐ श्री सर्वेश्वराय नमः ॐ श्री कल्पतर्वे नमः ॐ श्री बीमलप्रीतितद्धनाय नमः ॐ श्री बलभद्राय नमः ॐ श्री वासुदेवाय नमः ॐ श्री माधवाय नमः ॐ श्री श्रीमधुसूदनाय नमः ॐ श्री दैत्यरय नमः ॐ श्री पुण्डरीकाक्षाय नमः ॐ श्री भानमारिणे नमः ॐ श्री बालाप्रियाय नमः ॐ श्री ब्रह्मणे नमः ॐ श्री विष्णवे नमः ॐ श्री महाविष्णवे नमः ॐ श्री श्रीपुष्टिवांसाय नमः ॐ श्री सुरारयै नमः ॐ श्रीकृष्णाय नमः ॐ केशभाय नमः ॐ श्रीरामाय नमः ॐ श्रीसच्चिदानन्दाय नमः ॐ श्री गोविन्दाय नमः ॐ श्रीपरमेश्वराय नमः ॐ श्रीप्रभविष्णवै नमः ॐ श्रीमहेश्वराय नमः महा, ॐ श्री महायस्यै नमः महा, ॐ श्रीमहर्षय नमः ॐ श्रीकपिलाचार्य नमः ॐ श्री श्रीलोकाचारिणे नमः ॐ श्री श्रीसूराय नमः ॐ श्री आत्मने नमः ॐ श्री जिबापालाय नमः ॐ श्री अध्यक्षुता नमः ॐ श्री संसर्पालकाय नमः ॐ श्री एकस्मै नमः ॐ श्री श्रीमन्यास्मै नमः ॐ श्री श्रीमंप्रियाय नमः ॐ श्री ब्रह्मवादिने नमः ॐ महेश्वराय नमः ॐ द्विभुजाय नमः ॐ शतभाजय नमः ॐ श्रीसहस्रकाय नमः ॐ श्री पद्मपत्रविशालाक्षाय नमः ॐ श्रीपद्मगर्भपराय नमः ॐ श्रीनीलसुन्दराय नमः ॐ श्रीदयानिदयै नमः ॐ श्रीसहस्रबाहजय नमः ॐ श्रीसहस्राक्षाय नमः ॐ श्री सर्ववासिने नमः ॐ श्री श्रेयावासिने नमः ॐ श्री तीर्थदेवाय नमः ॐ श्री सर्वपावनाय नमः ॐ श्री जगदात्रयाय नमः ॐ श्री पद्मनाभाय नमः ॐ श्री निराकराय नमः ॐ श्री निर्लिप्ताय नमः ॐ श्री कृपाकराय नमः ॐ श्री शङ्खसोविताय नमः ॐ श्री देवताप्रीतिदाय नमः ॐ श्री महागर्भाय नमः ॐ श्री श्रीवेदपुरुषाय नमः ॐ श्री वेदपतेय नमः ॐ श्री श्रीकरुणसिन्धभे नमः ॐ श्री दयासिन्धभे नमः ॐ श्री सुधम्बन्धभे नमः ॐ श्री प्राणबन्धवे नमः ॐ श्री ज्ञानाधराय नमः ॐ श्री मूलाधराय नमः ॐ श्री शिङ्खचक्रगदाधराय नमः पुरी जगन्नाथस्वामी अष्टोत्तरशतनामावरि सम्पूर्णम्